ए टूरा से तो मैं हलकान हो गेंव, परेशान हो गेंव भगवान। कुछु रस्ता देखा तहीं भगवान। बर बिहाव कर ले, कर ले कहिथंव, एक मुठा खाए बर दिही मोर बहू ह कहिके, तो टूरा बर बिहाव करबे नइ करंव कहिथे। कलेक्टर के पढ़ाई करत हंव, कलेक्टर बनिहंव, कलेक्टर बनिहंव कहत हे। अब मैं तो डोकरा ढाकरा म कतेक दिन ले रांध के खाहंव, एकर खाहंव। अपनो बुढ़ात जात हे, बर बिहाव नइ करत हे। ये कलेक्टर बनही के नइ बनही, पता नइ हे। एकर चक्कर म मोला अइसे लगत हे कि मैं ह पेशेंट बन जाहूं का। कस रे टूरा, तैं कहाँ गए रहे? आय? कहाँ गए रहे बाबू? कोन हे गा? तैं ह? मैं हा वो पेपर वेपर में कहीं न्यूज व्यूज आइस होही का कहिके देखे बर गे रहे हंव। का हे, अब तैं जानत हस कि पढ़इया लिखइया आदमी हंव, है ना? अब मैं कोर्स करत तेला तहूँ जानत हस बाबूजी। हाँ, मैं जानत हंव। कलेक्टर के कोर्स करत हंव। हाँ, ओकर चिंता फिकर मत कर। काय चीज ला सोचत हस बाबू? मैं कहत रहेंव रे, बर बिहाव कर देते, कर लेते, अब एको झी लड़की ल पसंद करके बर बिहाव कर लेते, बहू ले आते। अरे, कोई भागत हे का बर बिहाव? पहली अपन पैर में खड़ा होहूँ, तब मैं बर बिहाव करहूँ बाबू। अब बाई के ला लुहूँ, बाई बना के तोर बहू ला लुहूँ, अब नौकरी चाकरी आय, अब ला के कइसे करहूँ मैं आय? अब ले न बतात हे, ये उमर में मैं कब तक ले तोका रांध रांध के खवाहूँ अउ खाहूँ, आय? तैं ह अपन बाप के ला नइ समझत हस का? अरे, मैं जानत हंव गा, दुख तकलीफ ले जानत हस, एक दिन सुख पाबेच करबो। वो नौकरी त लगन दे बाबू, कलेक्टर तो बनन दे, वो जब के बात तब देखे जाही। पढ़ाई, पढ़ाई, पढ़ाई अउ कलेक्टर बनिहंव कहिके कहाई, ये म मैं हलकान हंव, आखिर कलेक्टर बनबे तो बनबे कब तैं? अरे, जानथस ना, आय? परीक्षा तो हर समय देवात रहिथों, रिजेक्ट हो जाथों बाबू। अब ये भी ये समय ट्यूशन व्यूशन करेंव ना, ये समय एकदम तगड़ा पहला नंबर आहूं। अउ सुन ना बाबू, ये 6 महीना बाद परीक्षा आवे। अब ट्यूशन व्यूशन तो करत हों, ये समय चूकबे नइ करे गा, पहला आहूं, पढ़ाई तेज कर दे हों। ले देख लेथंव तोर 6 महीना बाद परीक्षा ला, ओकर रिजल्ट ला। अब ओमा पास नइ होबे ना, हाँ, हाँ। तोला बिहाव करे ल पड़ही। ले चल, ठीक हे ना बाबूजी। ठीक हे। ले चल घर डाहर चल, ले चल। भैया। हाँ, बोल ना, बोल ना। तैं आजकल घूमे में भी नइ आच यार हमर पारा म, तैं तो पूरा संगी साथी ल भूल गए। ये तैं का पढ़ाई करत हस, नौकरी के चक्कर म तैं कोनो दिन नइ आच यार हमर मोहल्ला। अबे पढ़ाई करत हों ना। हाँ, हाँ। अब मोरो कुछ मन्नत रहिस हे गा कि अब अतिक पढ़ लिख डले हों, त कलेक्टर बने के शौक हे मोर। अब हाँ, हाँ। पूरा पढ़ लिख तो पूरा कंप्लीट हो गए हे। हाँ। अब ये तो 2-4 महीने बाद में एकर परीक्षा हे, अउ ट्यूशन वगैरह भी करत हों। नहीं, नहीं, सही अब बात। ओकर बाद में फिर आगे सोचबूं, हाँ, जब हाँ। तक कि नौकरी नहीं, बस उही तरफ ही ध्यान हे। नहीं, रहना चाहिए भैया, फोकस रहना चाहिए। हाँ। हाँ, ओकर बाद तो नौकरी मिल गया था, तो बर बिहाव सब। अब फिर कमी का हे यार तोला? वही तो कहत हों ना, हाँ। जब अतिक पन बाबूजी मोला पढ़ात लिखात हे, है ना भाई? तब कोई जगह नौकरी पानी मिलही कहिके देखत हों। बिल्कुल, अब बिल्कुल। बाबूजी शादी कर, शादी कर, ले दे के थाम थाम के, रोक रोक के बाबूजी ला भी रखत में। नहीं, नहीं, अउ ना सब डोकरन ढेकरन के वही तो हेडेक यार। हाँ। लइका के मेछा के बिहाव कर, बिहाव कर, या अरे भाई, अतका ना कम लगा डारे, 5 लाख, 10 लाख, थोड़ा अउ रुक जा जी। एक पइत नौकरी लगी, तहाँ तो डौकी के लाइन लग गे। एकरे कारण ना, पढ़े के कारण ना, मोर दिमाग ह इति उति घूम फिर जाव, दोस्ती यारी। अब तू ही देख ना, हाँ, हाँ। पहले हमेशा घूमत फिरत रहे हों। बिल्कुल, अभी बिल्कुल। पढ़े में ध्यान हे, जब ले 2-4 महीना मिल जाता तो बातचीत ला कर लेथों। सही बात हे भैया, हाँ। ये तो 6 बजे तक फिर ट्यूशन जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। दू तीन जगह ट्यूशन जाथों गा। नहीं, नहीं, ठीक हे भैया। मोर नौकरी कोई भी हालत में लगना चाहिए भैया। लगबेच करही। ऐसे ना? हौ, लगा रहिथे त लगबे करथे न भैया। अउ सुना ना यार कुछ। भैया तो खेती से भैया, ये दे अब फेर रोपा लगाथे। अरे ढोलढोल, कैसे हस? मैं अच्छा हूँ, बहुत बढ़िया। अउ सब बढ़िया? हाँ, अउ सब बढ़िया। अच्छा, ठीक। वैसे तोर से ना, हाँ। कुछ मोला अर्जेंट काम रहिसे, फिर अब मैं का बोला, मैं जात हूँ। ए, सुन ना। अरे नहीं, हाँ? ले, मैं चला थोड़ा ओती खेती। अच्छा, अच्छा, अच्छा। आने, इति आने, कैसे कर सकते हैं? नहीं, वो का है ना, मैं चाहत रहे हूँ कि तै मोर बात सुनो, मैं तोर बात सुनो। हाँ, हाँ। अब बीच में कोनो एकदम जोगी के बीच म कौआ हाँकथे कहिथे नहीं, हाँ। तइसने मोला मनखे अरे पसंद। बोल ना, काय दिल के बात हे, ते मोर कर फरिया फरिया के बोल ना। अरे मोला कोई तो नहीं है। बुक चाहिए रहिसे यार। बुक चाहिए, बुक पुस्तक? हाँ, पुस्तक, पुस्तक। त पुस्तक किधर, त कौन से पुस्तक चाहिए रहिस तोला? ए, तोला नहीं मालूम? हाँ। अच्छा, मैं पूछे ला आए हँव, तोर मेर बोले ला आए हँव, त मैं ही बताहूँ। हाँ, वो बता ना। मोला ना मोहब्बत पुस्तक चाहिए। कौन से पुस्तक? अरे मोहब्बत पुस्तक, जेमा प्यार मोहब्बत के बारे में लिखाय रहिथे। अरे दादा, ये सब चीज में मैं नहीं रहा। गणित हे, ज्योग्राफी हे, साइंस हे, ये सब पुस्तक ला मैं रखथों। या गीता भागवत के पुस्तक रखथों। ये प्रेम मोहब्बत वाले पुस्तक ला मैं नहीं रखूं भाई। कइसे उल्टा सीधा बात मत करे कर मोर कर, है नी? ले ठीक हे, नहीं बोला। वैसे तैं का सब्जी खाय रहे? मैं कांदा था। कांदा? हाँ। कांदा सब्जी। अउ मोला नहीं पूछा जी। अरे, आप मन कौन सी सब्जी ले हो? मैं है ना, हाँ। मोहब्बत भाजी खाय हँव। मोहब्बत भाजी? हाँ। ये कौन से ऐसे भाजी, साग हे जे मोहब्बत भाजी? अब छोड़ो ला। नहीं, बता ना। बात ऐसे रहिसे हाँ। कि मैं तोर से अब्बड़, अब्बड़, अतका से अतका, अतका मतलब अब का बताओं? का चीज का? ये देख तालाब हे ना, हाँ। एखर ले भी ज्यादा मैं तोला मया करथों। सही मया करथस? लेकिन ना, हाँ। ये बात हे ना, 1, 2, 3.5, 3 साल, मोला 3 साल होगे तोर से मोहब्बत करत, लेकिन मैं तोला आज तक तोला I love you नहीं बोले रहे हँव। डोल डोल, ए, तैं मोला मया करथस, त तैं मोला रिप्लाई दे देना, डोल डोल। माँ कसम भाई, नौकरी के नौकरी मिल जाही, फोकट में डौकी मिल जाही रे। का होगे? नहीं, नहीं। तैं मोला रिप्लाई नहीं दस। अरे पगली, ते काबर टेंशन लेथस पगली? हैं? सब बर तो मैं हूँ ना, ते जेन कहिबे तेन कर दूँ रे पगली। जेन कहूँ तेन नहीं। हाँ। तैं मोला सिर्फ I love you के रिप्लाई दे अभी। सुन ना, हाँ? मैं टाइम पास वाले प्यार मोहब्बत नहीं करूँ। ते जिंदगी भर ना साथ देबे तब मैं शादी बर बिहाव करूँ। का मालूम, 2-4 महीना रहेस, तहन खसक गेस। ये चीज बनी, जिंदगी भर रहिबे ता। अरे मैं जिंदगी भर तोर साथ दूहूँ। हाँ। ए दे भगवान भोलेनाथ हे, एकर सामने कहत हँव मैं तोर संग फेरा करहूँ। सच में? डोल डोल, सही में मैं तोला झूठ नहीं बोलों। ढोल ढोल सुन ना। हाँ, हाँ। ए, मैं ना तोर याद मा भात खा के ना मोला भूख नहीं लगय। मैं सो के उठों त मोला नींद नहीं लगय, पानी पीथों त मोला प्यासो नहीं लगय। मैं बता का करंव, ये समस्या के समाधान सिर्फ तैं कर सकथस। दादा, ये कैसे सटत हे रे? ये नहीं बाँचे ढोल ढोल ह। ये फदक गे मोरे असन। सुन ना पगली। हाँ। अरे पगली, इहीच ला मया किथे रे पगली। सही में ढोल ढोल? हाँ। इहीच ला मया किथे? हाँ। अरे वाह, मोला पता भी नहीं रहिसे, देख मैं तोर से ना बड़ मया। हाँ दादा, रुक जा, दाई आथे, दाई आथे। बाद में मिलबो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, बाय। बाय। I love you. अउ काय करत हस यार? यार भैया ते बैठे हँव। अउ सुना। सब बढ़िया। हाँ। का गोठियात रहे यार, हंस हंस के? हाँ? का गोठियात अबे मोर किस्मत में, माँ कसम मोर किस्मत जाग गे यार। पट गे का यार? आय? पट गे। पूरी है? अरे दादा, पढ़त हों तो हाँ। नौकरी लगना तय है। वो तो फिक्स है। अब फोकट में डौकी मिलत हे यार। मोर से शादी बर बिहाव करहूँ, I love you. कब से तोर बिना मैं तड़फत हों कि माँ कसम मंदिर कर बोलिस यार। ठीक है, वो बात है, पर ना, हाँ। तैं पढ़ाई अउ नौकरी में ध्यान दे। आजकल के टूरिन मन कोकरो नहीं होय, ये सब भेजा कब्जा है। हैं? भेजा कब्जा। अरे बे, भेजा कब्जा नो हे बे। हाँ। मैं रजिस्ट्री करवाहूँ। त वो बइला कुछ धर रही सोईला। हाँ, हाँ। हाँ। डन हो गए, ओके हो गए। अब देख भाई, अब संगी के हिसाब से मैं तोला समझात हँव, मोरो कुकुर पूछी धर के कह रहिसे। हाँ। बदल गए यार। वाह। हाँ। मैं मंदिर कर बात होइस रे भैया। भोलेनाथ वाला, हाँ। भोलेनाथ वाले। तो बोले ना, हाँ। मैं संगी तो चेता भाई, एक टूरी मन के तैं चक्कर में झन पर। नहीं भैया, वो तो तैं भुक्तभोगी होबे। हाँ, हाँ। मतलब दिल खोल के मंदिर कर बोलिस यार। अब मैं ज्यादा नहीं समझाबे, अब तैं गए भाई, अब तैं ओ रहन दे, ओ रहन दे, रहन दे। अरे यार, दिखत तक नहीं है यार, कहाँ चल दिस वो यार, मोर जानू हा। वो दिन डोकरी आगे पूरा बातचीत नहीं होइसे। ढोल ढोल। जानू। I love you. I love you. सुन ना जी। काय? ओती जान डोकरी आ गे रहिस हे, तो पूरा बातचीत ह नहीं हो रहिस हे, अधूरा हो गे रहिस हे। ले ना, फाइनल कर, कोई नहीं है गली में, सुनसान लगत गली है। वो ना दिल खोल के बोल ना पगली। कैसे बोलंव? वो डोकरी है नी, मोला ताड़त रथे, कहाँ जाथे, कहाँ आथे, अउ तोर घर में शिकायत करहूँ कहिके मोला चारी खोदारी करत रहिस। अरे वो छोड़ ना डोकरी के बात ला। अरे ते दिल के बात ला बता नी यार, दिल के बात कर ना। काय बोलना चाहत हस, बोल ना। रात के नी, हाँ। तोर सन मैं शाम के बात करके गेंव, तब मैं रात भर नहीं सोए हूँ। तोर याद आत रहिस हे अब्बड़। का का याद आत रहिस हे? तोर याद आत रहिस हे, ते बात करे हस ते यार। अबे हाँ, भाजी के होते, सब कुछ मोला याद आत रहिस हे। सुन ना पगली, त फोन में बातचीत नहीं करते मोर से रे? फोन में बात करतेंव तोर सन। अरे पगली। उहीच तो एक ठन समस्या है। एक ठन समस्या है? अरे मोर में फोन रही त तो बात करहूँ। फोन तो कर नहीं है। नहीं है फोन। हत रे पगली, नहीं तो ये दिन 60,000 के मोबाइल ले हूँ। परीक्षा 60,000 के मोबाइल? 60,000 के। ए ले न ते रख ले न पगली, मैं अउ खरीद लूँ, मोर करा का चीज के कमी है? हाँ, ले ना, लेके एकर पासवर्ड ला बता ना ढोल ढोल मोला। दिला यार, मैं सेट कर देता हूँ। हाँ, हाँ, डाल दे। मतलब मैं बाद में कर ले। ले ले। दे भाई, हाँ, ठीक है? ये कितना सुंदर अब जब भी तोला इच्छा लगही ना, हाँ। दिल खोल के, जो शरीर में जो भी प्रॉब्लम है, दिल खोल के बोले कर। हाँ, हाँ, बोलहूँ, बोलहूँ, एकदम दिल खोल के। I love you. I love you too. सुन ना, हाँ। अब मैं फोन लगाहूँ तो ते कते नंबर में फोन ला लगाबे ते? हाँ। मैं धर के लेगत हूँ तो ते कामे बात करबे? ठन है मोर का। अच्छा, तो ठीक है, ते लगाबे। मैं लगाहूँ। मैं तोर नंबर नहीं धरे हूँ। ऐसे का? एक ठन अउ बात है। अरे, दू ठन बात बोल, एक ठन का बात है? ए मोबाइल के समस्या तो दूर हो गे मोर। हाँ, अउ का समस्या है? मोला ना, हाँ। मोला कुछ कुछ खाने पीने के मन करथे। हाँ, ऐसे का? पिज्जा, बर्गर अउ चाउमीन, पास्ता, बहुत कुछ। बस, ओकर अलावा अउ? अउ, हाँ, हाँ, याद आ गे। हाँ। अउ ना मोर कना चार ठक जींस है ना, बेकार हो गे, पुराना हो गे। हाँ। अब मैं जींस लूहूँ, टॉप लूहूँ, साड़ी लूहूँ, एक आध ठन सूट लेहूँ, ऐसे कहत रहेंव मैं, हाँ। ओकर अलावा अउ का का लेबे, बोल ना मोरे जानू। ओकर अलावा, हाँ, याद आ गे। ओकर अलावा ना मैं ब्यूटी पार्लर जाहूँ। Beauty parlour? बस यही चॉइस है? हाँ, हेयर स्पा कराहूँ अउ मैं फेशियल कराहूँ। तभो ले वो कतना तक के खर्चा आ जी लगभग? लगभग मोर बजट से ज्यादा है। नहीं, बता ना कतना? 15 से 17 हजार के आसपास। 15 से 17 हजार एमे है, फोन पे चलथे। फोन पे में? मैं डलवा दूँ, ठीक है? कम पड़ही तो डलवा देबे। नहीं, नहीं, 15-17 हजार डलवा दूँ ना, है ना? सुन ना पगली, ते मोला धोखा बर मत देबे यार। अरे तोला मोर पर भरोसा नहीं है? अपन पड़ोसी किरिया, समझे? ऐसे ना? हाँ, तो? धोखा बर नहीं देस ना? नहीं, तोर किरिया ढोल ढोल, मैं तोला धोखा नहीं दूँ, टेंशन मत ले। बाय, मिलेंगे, ओके, फोन में बात करेंगे। हाँ, ठीक है। I love you. I love you too. I love you. Love you too. चल यार, 2 दिन हो गए, वो फोन अटेंड नहीं करत हे, हैं? समझ नहीं आत हे, मोबाइल ला कहाँ रख दे, कहाँ नहीं रखे, पता च नहीं चलत हे। अभी थोड़ा लगा के देख लेत हूँ। Number you are calling is either switched off or not reachable. का ढोल ढोल भाई, स्विच ऑफ बतात हे, हैं? चिंता वाला एकदम। बैठ ना, बैठ ना। बस चिंतित हस, एती ओती घुमरत हस नारद जी असन। बस यार, अब तोला का बताऊं भाई, वो मोर जानू बर थोड़ा फोन लगाऊं कि ओकर बर फोन ले रहे हो, तेल वही दे दे हो। मंजू ला? हाँ, वो 60,000 के ले रहे हो ना? हाँ, हाँ, हाँ। तो बातचीत फाइनल हो गई, सब शादी बर बिहाव सब। हाँ। अभी होय नहीं है, लेकिन बातचीत करहूँ कि तो फोन ला दे परे हो, साले फोन ही अटेंड नहीं करत भाई। कहाँ ले फोन लगही भाई? हाँ? अरे मंजू ह तो पुरुषोत्तम भाई खपरा खोल वाला ला। हाँ। डौका लेके भाग गे। मोर होने वाले डौकी के बारे में कोई लंदर फंदर बोलेस ना, तो जान सहित मार डारहूँ बेटा, बता दे। अरे मैं लंदर फंदर वाला का बे, जान तोर बाबू घला ला पूछ लेबे। भागे तो भाग गे, ओमा का है? हाँ? भाग गे। मोर बाबू ल पूछ ना। तब का पूछ ले, वो जानत हे बाबा। दादा। हाँ? तो किस्मत फूट गे रे। बन अब कलेक्टर, तोला बोले रे बाबू। ए दाई। बेजा कब्जा के चक्कर में पर रहे त रजिस्ट्री करवाबे, हाँ। इधर दुकान भी कोनो कोती नहीं दिख रहा है दादा, ना एक ठो इंसान दिख रहा है। सुनो ना जी, कुछ परेशानी है का, बताओ ना मेरे को। बैठ ना तो बताओ। हाँ, बैठा। का होगे, रोवत का हस? बहुत बड़ा परेशानी है। सुन ना। बोल ना। ते 5 मिनट अउ नहीं आ रहिते ना, हाँ। ते दे, मैं जहर ला पी डारतेंव। जहर ला? हाँ। हाँ, तेला का करबे पी के? अरे, मोर से बहुत बड़े धोखा होगे। का होगे बता ले, रो मत भाई, चुप, मैं हवंव ना, का होगे बता। सुन ना, वो मंजू नाम के टूरी नहीं है, वो खाल्हे पारा वाले, ते तोर से बहुत प्यार करथों, तोला नहीं देखों त मोला कैसे कैसे लगथे जी। 3-4 साल होगे तोर से बहुत ज्यादा मेहनत, मतलब मोहब्बत करथों के किहिस हे, अउ लुल्हा लुल्हा लिस, तोर से शादी बर बिहाव करहूं, तोर सिवा काकरो संग नहीं करूं, ऐसे कहिके। आय, वो मोबाइल रहिस हे, 60,000 के ले रहे हों मोबाइल, तेला बातचीत करे बर तकलीफ होथे, मोर कर नहीं किहिस, त वो मोबाइल ला दे दिया। अउ दूसरा चीज, चार ठन जींस लूं, पार्लर लूं, ये खाऊं, वो खाऊं के किहिस, 15-17 हजार भेजवा देबे के किहिस, अउ वो मोबाइल में फोन पे तक चलाथों, वो पैसा ल मार परे 17,000 ला। अब बाद में सुनाई दिस, कोई दूसरा टूरा संग डौका बना के भगा गे। ए दई, ले ले, तोर नंग बहुत बुरा होइस हे, ऐसे नहीं होना रहिस तोर नंग। वइसनहा टूरी ला तो भूल जाना चाहिए, खोड़ही मेर्री ला का का बोला ओला। पापा अपन भाषा में गाली दहा ना त फिर ज्यादा हो जाई, समझे? ओखर ला छोड़, टूरी ला ना भोर दे, बहुत हरामी हरामजादी होही ना, तभे तोर साथ अइसनहा करिस हवय। ये दुख के कारण का जिंदगी जीहूं करके, ये दे दवाई पी के मरहूं कहिके, बस 5 मिनट पहले आगे तब बच गया मैं। देख, तोर नंग जो भी होइस हे ना, बहुत गलत होइस हे यार। ए बात ला मैं मानथंव, है ना, लेकिन तहूँ यकीन नहीं करबे, मैं आज तक कोई लड़का से बात नहीं करे हंव, लेकिन तैं ह ना जी, मोला बहुत अच्छा लगेस, पता, बहुत साफ दिल के लगेस, तोर से बात करे हंव, अभी जानेंव ना तोला, तो तैं मोला बहुत अच्छा लगे हवस। तो का विचार हे आप मन के? विचार का, तैं समझ जा आगे। आय? तैं समझ जा आगे बोलत हंव। ते वास्तव में मोर से ते मोहब्बत प्यार करथस का? माँ कसम भगवान, लाइन में आ जाही तइसे लगत रे। चल रे दादा, मोर किस्मत अब जाग जाही लगत रे। नहीं, ये लड़की चक्कर लस में नहीं रहंव दादा। एक तो अभी बीच में फंस गे रहेंव, लेकिन सभे लड़की मन वइसन थोड़े होही यार। एक झन होइस ते होइस, धोखा दे लिस अउ लूट लाट के भगा गे। नहीं, ये दिल खोल के बोलिस आज। अरे पगली, कइसे एकदम? अरे, अरे, काबर रोवत हस? का बात हे, बता ना। अरे, मोर रहत ले तोला का चिंता हे? अरे, का प्रॉब्लम हे, बोल तो सही। मदद करबे तबे बताहूं, फालतू अपन दुख दर्द नहीं सुनांव तोला। अरे पगली, मैं आज तक मर जाय रहितेंव अभी तक, अगर ते मोला नहीं बचाय रहिते ते। ते मोला बचा, का समस्या हे, बता ना। तैं बच गेस, मोर दादा अभी मर गे रहिस हे। कइसे? काबर? का बताओं यार तोला। नहीं, बता ना, बता ना पगली, बता ना, बता ना। मोर पापा के 20,000 कर्जा हो गे। हाँ। अउ का बोलथे ओ ना, जहर खा के मरहूं कहत रिहिस हवय। अइसे का? हाँ, मोर पापा के लागा बोड़ी हो गे, मैं कइसे करों, बता ना। चिंता करे कोई बात नहीं हे। अरे, मैं दे देथों ना, 20,000 मैं दे देथों। मैं अभी कैश तो नहीं रखे हों, मैं तुरंत लात हों, आय? लेकिन सुन ना जी, एक शर्त में लाना पैसा। हाँ, बोल ना जी, बोल ना। मैं ककरो से बिना फालतू के पैसा नहीं लंव, भले मैं तोर से उधारी लेथंव, लेकिन मैं छूट दंव, मैं तोला दे दंव पैसा ला। ओकर चिंता मत कर, मैं लात हों पैसा। हाँ। अरे। जयराम भाई। जयराम, जयराम। कहाँ जात हस डोकलू? एकदम उत्ता धुर्रा रेंगत हस। वो थोड़ा जरूरी काम से, वो थोड़ा मनी बर जात रहेंव घर। पैसा बर? पैसा बर। तो काय, तो धुर्रा काय करबे पैसा ला? अरे यार, वो पड़ोस वाले, वो लड़की हे ना। अच्छा, वो सगा आहे आन गाँव ले, तेने ल कहत हस का? हाँ, हाँ, तो कोई कारणवश से कोई घर तरफ कोई परेशानी होही, तो वो 20,000 उधारी के तौर पे, हाँ, कहे जाए, तो मैं कहूँ चिंता करे कोई बात नहीं है, ऐसे करके वो 20,000 पैसा। ठीक, उधारी ठीक है, हाँ। और मांगिस भी ठीक है। हाँ। तो ऐसे प्रेम व्रेम वाला बात थोड़ी है। कुछ हल्का से मोला डाउट जात हे यार। अबे, ते फेर आके तो ही चक्कर में जात हस, हैं? का चक्कर में जात? एक झन टूरी डौका लेके भाग गे, इसने करके, तो फेर वैसे चक्कर में जात हस। अरे, तो हर लड़की वैसे हो नहीं सके ना। अरे, अभी दुनिया में हर लड़की बेजा कब्जा हे। चल बे। रजिस्ट्री नहीं होय। रहन दे, रहन दे, तोर बात। मार बे साले, जा। हाँ, मार। ए, सुन ना, ए जे, ए दे 20,000 के हे ना, ए दे 20,000 हे, हैं? ठीक है? धन्यवाद जी। और सुन ना, हाँ। मैं ना ये पैसा ला ना 2 दिन बाद ना, हाँ, एक आदमी के हाथ भेजहूँ, काहे ना, आज मैं गाँव जाहूँ शाम के, पता, वही पापा ला लेके। ऐसे का? हाँ, ओकर इलाज कराहूँ, ठीक है? तो मैं कहत हँव, पैसा ला ना 2 दिन बाद ना एक झन आदमी के हाथ भेज दूँ मैं, ठीक है? हाँ, वो तो पहचान के हे, तोला ला के दे दिही, ठीक है? ठीक, ओके। ले, मैं चलत हँव। ले चल, ठीक है, अभी ले चल, ठीक है। चल रे दादा। ढोल ढोल, ए ढोल ढोल। हाँ? का करत हस? मैं के खाली पीली इसने बैठे हँव। चल बे, तोर माल भेजे हे। आय? वो तोर रिया माल भेजे हे। ऐसे का? हाँ। अरे, ये का हे? राखी हे, ओला भेजे। ये तोर बर भेजे होही बे। अरे, चेता के बोलिस हे, ढोल ढोल ला ही देबे कहिके, जो लिखे तेनो ल पढ़ का हे। शुभ विवाह रिया संग गोपाल। की तो कैसे बे? भाई, मोर तो साले किस्मत फूट गे तइसे लगत भाई। का होगे बे? रिया संग गोपाल शादी कार्ड हे भाई। ये दादा, मोर तो साले लोटिया डूब गे यार। मैं का करूँ, का नहीं करूँ भाई, मोर सब बर्बाद होगे यार भाई। ये भाई, हाँ। ये भाई, मैं का करूँ, का नहीं करूँ? अरे का करबे बे? तोला बोले साले कि बेजा कब्जा के चक्कर मत पड़, नहीं, ऐसे नहीं, वो ऐसे लड़की, ऐसे मरम। भाई, आज तक तो ये दुनिया में इतना हेल्प मदद करिस भाई। हाँ। एक ठन मदद ते कर दे भाई। बता, बता, बता। लाज से कहत हँव। हाँ। एक ठन हेल्प मदद मोर कर दे भाई। बता, बता, बता। मैं जिए काबिल नहीं हँव भाई, एक मदद कर दे भाई। हाँ, बता ना भाई, बता, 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 बता। जहर महुरा के कोई गोली टेबलेट मिलती ते ला देते भाई। अरे सुन, अइसना सुन तैं मोर बात ला पहिली। हाँ? ये बेजा कब्जा मन के विश्वास मत कर, तैं अतका पढ़े लिखे हस, पढ़ाई लिखाई में अउ फोकस कर। एक बार तैं कलेक्टर बन गए ना भाई, हाँ। त अइसना ये सींग पूछी वाला उरी टूरी मुरी ना, बहुत आही तोर आगू पीछू। त पढ़ाई ला जो जारी रख। जारी रखहूँ ना। ओ, अरे इन तो अपन पति के नहीं होय, कोनो पहाड़ ले ढकेलत हे, कोनो ड्रम म बोजत हे, कोनो सेप्टिक अंदर टाइल्स लगा के करत हे, तेकर पीछू में तैं पड़े हस बे। तैं हाँ, पढ़ाई का आगे बढ़ा भाई। अच्छा बात बता भाई, सुन ना भाई। हाँ, हाँ। ये बात ह मोर बाबूजी ल पता भर। हाँ, बाबा नहीं जाना, नहीं जाना, नहीं जाना, टेंशन मत।